हमो चली का बाबू? हाँ चली का? चल ना साथे साथे रहबे तो रास्ता तो बतेबे नहीं हमरा के। चलो। हाँ चल चल तेहू चल। एक जना बारे हऊ छुछुंदर महतो। हाँ अब उनकरे के यहाँ जाए के बा। ठीक बा चले के। हाँ छुछुंदर तो हाँ लेकिन कोनो न कोनो तरीका से ओकरो शादी ब्याह करा देवे के बा हमरा। चले के ठीक बा। हाँ चल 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 छुछुंदर महतो के हम जाता नहीं पढ़ावत नहीं उनका के। हाँ आ देख ना दियो कि ना? ए दिहन ना तो का करिहन ना होई तो 2 किलो मकई सुन ल। हाँ भाई असल में देखो है गा बड़ी बढ़िया गा बा जानला। ए बाबू है रखा साटा। ठीक तो ना ई का हो गइलो? करते होइसन देला बड़ा सन। चलो चलो। ए भाई हां जल्ला भगरासन भाई। हां भाई यह घर है लड़की वाला के। चल करी ना देखिए। ठीक बा हम जातो नहीं बोलावे। हां बाबू ए कहां बड़ा हो छुछुंदर महतो? अरे मर्दवा तू नहीं हमर टांग थक गइल घुमत घुमत तारा दुआर पहनी तो ए छुछुंदर महतो के बा हो? ए के हा आवत काहे निकालो बहरी? जल्दी आवा बहरी आवा। अरे कौन है रे? अरे फल्ला भाई तू ही है वही रावण भाई। अरे हम ही न हई जानत रह जे घुमत घुमत हई टांग हई पत्थर लागल का आ तू आए कहत रह कौन ह रे? अरे हम कने लइका परेशान कर सन छोटका छोटका। हां तोहरे काम खानी गइल बनिया कौन ह रे? ठीक बा और बताओ सब ठीक बा? सब ठीक बा देखा हई पाहुन लोग आइल बलो सब लोग के बैठावा। हां लेके आओ। जानला छुछुंदर भाई देखल लड़का वाला के बाप भी आइल बा सब लोग आइल बा उनका गांव से देखे खातिर। हाँ तो तू घबराइया मत एकदम दान दहेज में भी तेज रहिया। अच्छा अच्छा ठीक बा यहाँ के लड़की सब हमार देखे आइल बानी तो बैठावल जा। अब ठीक बा बढ़िया हित बानी ना। नाश्ता वास्ता मंगाओ आ सब लोग के बढ़िया से नाश्ता कराओ। ए बाबू व्यास बाबू व्यास ना हो तो बोली का कहत है? अरे देखो ये सब हित पाहुन आइल बा आ तू कहाँ भागल फिरता रह। जा घर में से नाश्ता वास्ता लेके आओ यहाँ के नाश्ता वास्ता कराओ तो जा। ठीक बा अभी जाता है। जा जल्दी लेके आओ दो नाश्ता दो मेहमान सबके। ई सब एकदम बाजार पर के ताजा ताजा सामान मंगावल बा। दो बाबू यहाँ के अगुआ बानी बढ़िया से खियाओ यहाँ के हिलावन अगुआ हई ठीक न। अरे हमरा के नहीं नाश्ता बाबू हाँ ये अगुवाई कइल है केरा में आवता। प्लेट केला के प्लेट हो। हाल पहले मरल मरल आदमी में दिहात लख। कोई गेले अरे छोटी में नाश्ता छोटी में नाश्ता चलेला। उया तो हम अरे मेहमान रउआ लोगिन छैठी या पाता देख के हरकत आनी लोगिन। केला के पाता बहुत शुभ चीज है बुझाइल ना। आ रहल बात छैठी के तो हमरा यहाँ पूर्वज से रिवाज चलल आवता छैठी में खियावे खातिर बुझनी ना। तो ऐसे हमनी के कोनो भी शुभ काम में छैठिए में खियाइले सन। तो ऐसे रउआ लोगिन घबराई लोगिन मत आ खातिर भाव में तनको कमी ना हो। ओ ए घर में बोला लेला बरा के बदी हैं घर देख के ना डरल जाला। हां हाँ अरे तारा तो इतना ना दान दहेज मिली के तू ही जन्म है। अच्छा ठीक बाटे ठीक बा चला लागत है गरीबे घर में आकर बनी सका दो। वे बुझाता बात बुझाता हमरा बस यो गो फटावत हमरा कई हां हैं वे बुझाता ए लड़की बोलाई वो तो निकल जा लड़की के। भाई हां भाई अरे लड़की तो आ गई। हाँ। लड़की तू देख लो पसंद कर लो। हाँ लड़की सब ठीक लड़की देखला नहीं हम देख लो हां ठीक बिया नु। हां ठीक बिया एकदम लड़की पसंद बिया। ऐसा बात नहीं है लड़की इनके ना पसंद हुई पसंद बा पसंद। हाँ एकदम टाइट वाला एकदम बा। ठीक बा तो लड़की के हम भेजवा देता नहीं बढ़िया से देख लेनी हो लोगिन ना। बढ़िया से देख लेनी सब लड़की फिर बाद में ई ना होगा चाहिए कि घर के औरत देखिए सन चाहे ई देखिए सन। हमने यहाँ ई बार बार देखावत ना होला एके बार बढ़िया से झाड़ पीट के देख ली लोगिन। अरे तो हमनियों की ना होला भगरासन भाई देख लो पूछो सब कुछ ठीक बा। ठीक बा तो लड़की के भेजवा देता नहीं। बाबू ब्यास ले जा बबी के अंदर ले जा। तब मैं मान लो देखा सुनी तो हो गई।
आ रहल बात दान दहेज के तो रउआ तरफ से का मांग बा दान दहेज कितना मांगता नहीं लोगी राहुल भाई हाँ भाई तारा का मांग पहले बड़ा से बोलो। हमारे मांग जो नौ जो कोई बताओ हाँ आदू लेके मार बता क्या बड़ा नगद तो बताओ। हाँ। खोल के बता दो हाँ नगद कितना चाहिए था। हाँ 5 लोग क्या बड़ा अच्छा आदू लेके बता क्या बड़ा चाहिए। तू लेके का मतारियो चाहिए। हाँ ठीक बा अब लड़की वाला जाने। अरे महाराज हम लड़कियों दी और उल्टा में अपन मेहरुओ दे दी हैं रउआ का कहता नहीं लोगी जानता नहीं घबरेले काम नहीं है। जानता नहीं दू लड़का का मतारी केकरा कल यानी कि जौन बकरी दूगो बच्चा देला ओकर उहे दहेज में मांगता रही बुझनी। साहब जी हमरा लागल कि हितवा सर कुछ और ही कुछ मांगता। हाँ हमरो तो ये बुझाए कि साला कहाँ से खटबांगर हित आ गइल बान सन दू लइका के मतारी कहता ना सन सीधा सीधा नहीं कहीं घर बकरी चाहिए 2 बच्चा वाली 2 लइका के मतारी कहता सन हमरो दिमाग खोपड़ी घूम गइल ह। अच्छा देखो ये लोग के का और मांगता ले लो बुझाइल ना। अरे खटबांगरे बान सन उसमें बढ़िया हित नहीं खसन बुझला ना। लेकिन चलो हमनियो के का करे के बा हमनियो के लड़की तो तनी कान्हा ही है ना तो निपट जाई बढ़िया से तो अच्छा बा चलो जाए दो दियाई लोग 2 लइका के मतारी। आओ भैया सब हाँ भाई ठीक बा लो। हाँ ठीक बा ठीक बा हाँ ठीक बा हाँ ठीक बा सब एकदम रेडी रही हो टाइम रही हो। सुनो तारा मंजूर बानू जन कहल हम हाँ भाई दान दहेज हमरा ठीक बा बढ़िया घर के रिश्ता बा हमरा मंजूर बा 2 लइका के मतारियो मिली ठीक बा आ नगद पैसा तोय बा तौनो मिली। ठीक बा तो जाके रात के मने अब पूरा सेटिंग करस। हाँ हाँ रउआ हमनी के बारात इजाजत दीजिए अब हमनी के चली सन। रउआ बारात से के तैयारी करी। हाँ ठीक बा तो हमनी के चली सन। हाँ ठीक बा चली लोगी। हाँ प्रणाम ठीक बा चलता नहीं हमनी के चलेगा भाई चलेगा चले ठीक बा चल लोगी बारात के तैयारी कर लोगी नहीं फिक्र हो एकदम तैयारी रही घरना तो मैं ये झुंझुना मान दी।